संगवारी हो, बॉलीवुड के अइसन छह फिल्म जेला सेंसर बोर्ड हर रातों रात बैन कर दिस। आज घलो ये फिल्म मन विवाद में हावय, जानहू काबर? सबसे पहली बैंडिट क्वीन, फूलन देवी के ऊपर बनी ये फिल्म में अतका हिंसा रहिस कि बोर्ड ह एला रोक दिस। ओकर बाद आथे उर्फ प्रोफेसर, जेकर अश्लील भाषा अउ बोल्ड सीन के सेती एला बैन करे गिस। और अनुराग कश्यप के फिल्म 5, गाली गलौज अउ नशा के सेती ये फिल्म कभू रिलीज ही नहीं हो पाइस। पांचवा हवय ब्लैक फ्राइडे, जोन मुंबई बम धमाका ऊपर रहिस, जेला कानूनी अड़चन ले रोक दे गे रहिस। और आखिरी हे अनफ्रीडम, एमा न्यूड सीन और आतंकवाद के कहानी के सेती एला सीधा बैन कर दिस। फिल्म जगत ले एक और दुखद खबर हे, दिग्गज कलाकार भरत कपूर के निधन हो गे हे। अउ उही डहार एक्ट्रेस प्रीत सिंह ऊपर मुंबई के क्लब में हमला होए ले पूरा इंडस्ट्री सदमा में हे। का आप मन ला लगथे कि फिल्म मन ला बैन करना सही हे? कमेंट में बताओ। अउ अइसने जानकारी बर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार।